नमस्कार भाई लोग। तो कैसन बानी रउआ सब देखा तानी अपना भाई के यूट्यूब चैनल निखिल दीवाना ऑफिशियल यूट्यूब चैनल में। तो हाँ भाई लोग, आज के वीडियो में हम बात करे जा रहा बानी भोजपुरी के सुपर स्टार एक्टर चिंटू पांडे, प्रदीप पांडे उर्फ चिंटू जी के बारे में। तो हाँ भाई लोग, हम बताएब कि चिंटू पांडे के एगो बहुत ही बेहतरीन बढ़िया फिल्म आ रहा बड़ा भाई लोग, जौना फिल्म के नाम बा कमांडो अर्जुन। हम बताए भाई लोग कि भोजपुरी इंडस्ट्री के सबसे महंगा फिल्म आ रहा बड़ा, जौना फिल्म में चिंटू पांडे जी काम करे बानी और उनकर विपरीत हीरोइन काजल राघवानी जी काम करे बानी। तो हाँ भाई लोग, हम बताए कि ये पोस्टर रिलीज कर दिया गया सुबह, चिंटू पांडे जी अपना फेसबुक आईडी से रिलीज़ करे बड़ा भाई लोग। और हम बताएब कि फिल्म के ट्रेलर यानी 29 अगस्त यानी आज सुबह मॉर्निंग में 6 बजे सुबह AM में रिलीज़ कर दिया गया भाई लोग। हम बताएब कि ये मूवी के ट्रेलर रिलीज कर दिया गया है। तो रउआ सब अगर ये मूवी के ट्रेलर ना देखले बानी भाई लोग, तो जाई यासी फिल्म्स के यूट्यूब चैनल पे भाई लोग। चिंटू पांडे जी के एगो बहुत ही बढ़िया ये फिल्म बनल बड़ा, बहुत ही बढ़िया बजट से बनल बड़ा भाई लोग। जो ना फिल्म के अभी पूरा पिक्चर ना आयल बड़ा, सिर्फ ही अभी ट्रेलर बड़ा। अगर वो सब चिंटू पांडे जी के फैंस बानी, चिंटू पांडे के देखल चाहत बानी, सुनल चाहत बानी, उनकर एक्टिंग देखल चाहत बानी, तो भाई लोग ये वीडियो के यानी वीडियो के डिस्क्रिप्शन में लिंक डाल दिया गल बड़ा भाई लोग। रउआ सब जाई और वो लिंक पे क्लिक करके भी देखिएगा ना। तो ऐसी फिल्म्स के यूट्यूब चैनल पे जाके चिंटू पांडे यानी प्रदीप पांडे उर्फ चिंटू पांडे के जाके ये फिल्म के मूवी के ट्रेलर देखी भाई लोग। बहुत ही ज़बरदस्त मूवी के ट्रेलर बड़ा, जे एगो बॉर्डर पर के लड़ाई बड़ा भाई लोग। हम बताएब कि फिल्म के नाम भी बहुत बढ़िया बड़ा, कमांडो अर्जुन। एकरा मेरे वो सबके देखेला मिली भोजपुरी एक्ट्रेस काजल राघवानी जी और भोजपुरी एक्टर चिंटू पांडे जी। तो हाँ भाई लोग, चिंटू पांडे जी के रउआ सब अगर दिल से चाहता नहीं, रउआ सब देखल चाहता नहीं, चिंटू पांडे जी के फैंस बानी, तो रउआ सब जाके ऐसी फिल्म्स के बनर तले ई मूवी के ट्रेलर जाके बहुत आसानी